हरि ओम, हरि ओम, हरि ओम। बड़े बड़ाई ना करे और बड़े न बोले बोल। हीरा मुख से कब कवे कि लाख हमारो मोल। महात्मा लिखे, कभी बड़े बड़ाई ना करे और बड़े न बोले बोल। हीरा मुख से कब कवे कि लाख हमारो मोल। एक समय नारद जी महाराज पांडवां के द्वारा आवे तो पांडु है जका नारद जी महाराज ने आदर भाव देर बैठावे के महाराज भोजन प्रसाद जीमो, बैठो। नारद जी महाराज कवे, पांडवां बैठां कांई? पांडु बोले, कांई हो महाराज? नारद जी महाराज केवे लाग्या, रे पांडवां, थे धरती का थंब बताओ और थांऊं अपर बली कोई है नहीं, लेकिन आज तांई क्यों थांकाले पिताजी की हाल मोक्ष कोनी हुई? तो पांडु केवा लाग्या, ए महाराज, तो म्हाने मोक्ष होने को कोई उपाय तो बताओ। अरे। तो नारद जी महाराज कवे, पांडवां, यज्ञ रचाओ और सगळी शक्तियां ने भेळी कर और जोड़ा बैठाओ, जणा क्यों थांकाले पिताजी की मोक्ष होवेला। अरे गढ़ हथनापुरी आरंभ रचियो है। पांचूं रे पांडु आरोद करे वो। गढ़ हथनापुरी आरंभ रचियो है जी जी। पांचूं रे पांडु आरोद करे वो। सुणियो कथा अगम घर की बातां हे जी जी। एक कथा सुणी जांका पाप झड़े वो। सुणजो कथा अगम घर की बातां जी, हे जी जी। भगतवत्सल भगवान की जय हो। कवि गढ़ हस्तिनापुर आरंभ रचियो। अरे। पांचू पांडु आरोद करे। अरे। सुणजो कथा अगम घर की बातां, कानां सुणे जकां का पाप झड़े। झड़े। तो पांडु है जका यज्ञ रचायो, सगळा शक्तियां ने देवता ने भेळा कर जोड़ा बैठाया। तो आज भी आपणे कोई होम करे, जोड़ा बैठे जणा उठे जणा सगळा के धोक दिया करे। अरे। उण टेम रे मांयने शक्तियां जकी आपरे मन रे मांयने गर्व कर लियो। अठीने लक्ष्मी जी सोचे मैं बड़ी, पार्वती जी सोचे मैं बड़ी, और द्रौपदी जी को केवो कांई बचे। तो कोई की कई धोक नहीं दीवी। तो कृष्ण भगवान पाछी जावती टेम रे मांयने रुक्मणी जी बोले, हे महाराज, के कांई हो? क्यों मैं तो जाण्यो थे सगळा मोटा हो, लेकिन अठे तो बड़ा हूँ बड़ा बैठा है कि हाँ, क्यों आज इता जोड़ा बैठा, लेकिन कोई की कई धोक कोनी दी। द्रौपदी के तो घरां काम हो कम कम, बीने तो कोई के धोक देणी चाहिए। तो कृष्ण भगवान बोले, रुक्मणी, कदे टाइम आई जणा तने बताऊं। महीनो 2 महीनो आड़ा दे कृष्ण भगवान पाछा पांडवां के दरबारे आवे। आवे। पांडु है जका कृष्ण भगवान की सेवा में लागे और की बात में देखो कई केवे। सगती भवानी भाई कावेरी कानजी, ए जी जी, हाँ। पांडवां के दरबार जुड़े वो, सगत भवानी भाई कावेरी कानजी, ए जी। हाँ भाई। पांडवां के दरबार जुड़े वो। आहा, लपट झपट सेवा रे महीने लागा वो, हे जी जी। आ, भोजन की मनवार करे वो, लपट झपट सेवा रे महीने लागा वो, हे जी जी। आ, भोजन की मनवार करे वो। केवे रे कृष्ण जी सुणो रे पांडवा, ओ जी जी, हाँ। कता जुगां की थाने खबर पड़े वो। केवे रे कान जी सुणो रे पांडवा, ए जी, हाँ। कता जुगां की थाने खबर पड़े वो। एक ही बात म्हारे मायला में आवे जी, ए जी जी, हाँ। ए धरती अमर ने कोनी घड़ी वो। एक ही बात म्हारा मायला में आवे वो, ए जी, हाँ, ए धरती अमर ने कोन घड़े वो। ए सुण लीजो कथा रे आगम घर की बातां, ए जी जी, हाँ। भगत वत्सल भगवान की जय हो। कभी सगत भवानी कंवर कानजी पांडवां के दरबार जुड़े हैं। जुड़े। लपट झपट सेवा में लाग्या और भोजन की मनवार करे। के आओ महाराज, भोजन प्रसाद जीमो। अरे। कृष्ण भगवान बोले, रे पांडवां, भोजन प्रसाद तो पछे जीमां, लेकिन एक बात थाने बूझणे रे वास्ते आयो हूं मैं। अरे। कई? केवे कृष्ण जी, सुणो पांडवां, कताक जुगां की थाने खबर पड़े। पड़े। एक बात क्यों म्हारे मायले में आवे, ई धरती अमर ने कोण घड़े? ई कारीगर को थाने ठा है के? अरे। अबे भीम जी अर्जुन जी वाले मुंडे कानी देखे और अर्जुन जी युधिष्ठिर जी वाले मुंडे कानी देखे। और थोड़ी फोटोवां खचगी। अरे। विचार करियो, और ई बात को तो आपणे ठा ई कोनी होई इता दिन। हाँ। हाथ जोड़ बोले, हे महाराज, म्हाने तो कोनी ठा। कृष्ण भगवान केवा लाग्या, रे पांडवां, थे तो अपर बली हो, थाने ठा कोनी? के नहीं सा। म्हांके मायने म्हांकाली माँ है जकी बडेरी है, बीने जार पूछर आवां, काई ठा बीने ठा हुवे तो। पांडु है जका माता कुंता रे कने गया, हे माँ, आज कृष्ण भगवान दवारे आया है। माता कुंता बोले, बेटा, कृष्ण भगवान तो रोज ही नहीं आवे। के नहीं माँ, आज बात कोई और ही। एड़ी काई बात हुई? के म्हाने पूछे के ई धरती अमर ने घड़बा आले कारीगर को थाने ठा है के? माता कुंता बोले, रे बेटा, आ बात तो आज मैं थां कनूं ही सुणी। सुणी, मने तो आपने ही को ठा नी क्यों। ए तंबू में तो ई तण्योड़ा देख्या। मंडत मनाणा धुर सेनाणा, झूठी साखा कौण भरे? अरे। झूठो आपूं तो नी कीजे की। पाछा गया कृष्ण भगवान रे कने कि हे महाराज, ई बात को तो मने कीने नी ठा है। तो चार वेदां का जाणकार है ब्रह्मा जी महाराज। हाँ, बाने ई बात को पक्को ठा है। आप यां करो, ब्रह्मा जी के द्वारे जाओ और बाने जार ई बात को पूछो। कृष्ण भगवान केवा लाग्या, रे पांडवां, मैं एकलो थोड़ी जाऊं, थे ही थांको सामान है जको झोली के मांई घाल लियो और मांके सारे बीर हो जाओ। तो पांडु और कृष्ण भगवान कई तो ब्रह्मा जी के द्वारे जावे और कई बात बणे देखो। बोलो भक्त और भगवान की जय हो। संत मिलन को चालिए और तज माया अभिमान। अरे। ज्यों ज्यों पग आगो धरे, त्यों त्यों यज्ञ समान। पांचू रे पांडु कवि रे कान्हजी, हे जी जी। ब्रह्मा जी रे दरबार जुड़े हो, पांचू पांडु आई। कवि रे कान्हजी, हे जी। ब्रह्मा के दरबार जुड़े हो। ब्रह्मा जी वेद ने जुगति करी बांचो जी, ओ जी जी। कथा जुगां री थाने खबर पड़े वो। ब्रह्मा जी वेद ने जुगति से बांचो, हे जी। ब्रह्मा जी वेद ने जुगत कर बांचो जी, कथा जुगां री थाने खबर पड़े। ब्रह्मा जी वेद ने जुगति कर बांचो, कथा जुगां री थाने खबर पड़े। एक ही बात म्हाके मायला में आवे जी, धरती अमर ने कौन घड़े। एक ही बात म्हारे मायला में आवे वो, धरती अमरी ने कौन घड़े। सुणियो कथा अगम घर की माता हो, कान्हा सुणे ज्यांरा पाप झड़े। सुणजो कथा रे अगम घर की माता, कान्हा सुणे ज्यांरा पाप झड़े। भगत वत्सल भगवान की जय हो। कभी पांचू पांडु सगत भवानी कंवर कान्हजी ब्रह्मा जी के दरबार जुड़े हैं। जुड़े। ब्रह्मा जी महाराज अता ने भेळा आवता देख विचार करियो कि आज ये अता भेळा और आपणे कियां आवे है? आवे। आज तो कदे ही कोनी, आज कियां आवे? अरे। दौड़ सामे ही आयगा। बोले, आज म्हाके द्वारे कियां? कृष्ण भगवान हाथ जोड़ बोले, हे ब्रह्मा जी महाराज, आज थाने एक बात पूछण रे वास्ते आए। आया। आया, हाँ। ब्रह्मा जी महाराज बोले, हे महाराज, आप बात बूझो जकी म्हारे वेदां के मांय लिखोड़ी है। थे बताओ तो सरी। केवे कृष्ण जी, सुणो ब्रह्मा जी, एक बात क्यों म्हाके यां आगली है कि धरती अमर ने घड़वाळे कारीगर को थाने ठा है के? ब्रह्मा जी महाराज बोले, बैठो बार, 2 मिनट में बताऊं थाने। आपका पाती पुनड़ा खोल्या, सगळे देख लिया, लेकिन एड़ी बात तो कठे ही लिखोड़ी कोनी। विचार करियो, पानो कठे उड़ गयो, कांई बात है। हाँ। ब्रह्मा जी महाराज हाथ जोड़ बोले, हरीकी लिखोड़ी बातां बतावां झूठी साखां कुण भरे। भरे। हे महाराज, देखी देखी तो मैं ही बता दिया, लेकिन यान की बात को माने तो नहीं था। तो कृष्ण भगवान बोले, ब्रह्मा जी, ए पांडु है जका थांको एड्रेस दियो, अब के तो मने कोई आगे को रास्तो बताओ नी, बात को जवाब दो। ब्रह्मा जी महाराज बोले, हे भगवान, माऊं तो मोटा आगे शंकर भगवान बैठा है कैलाश पर्वत पर। ओ डोकरो घणो पेली तपेड़ो है, इने सगळी बातां को ठा है। तो कृष्ण भगवान बोले, ब्रह्मा जी, जणा थे ही थांकड़ो सामान है जको झोली के माई घाल लियो और मांगे सागे हो जाओ। अबे सागे हो गया और शंकर भगवान कने बीर हुया। शंकर भगवान ने आंतरा आवता दिशा, विचार करियो, आज भेळा और कियां होवे, कांई बात है। डोकरो पार्वती ने कियो, देख, मैं तो ये आपणी गुफा के मायने जाऊं और तू कह दीजे के डोकरो तो आज घूमबा ने गियोड़ो है कठे। जार बूझना करे, हे माँ, आज शंकर भगवान कठे? पार्वता जी बोले, झूठ तो बोलूं कोनी, अबार थाने देख री गुफा के माई बड़ गया की। अबे मायने सगळे ढूंढ लिया, लेकिन शंकर भगवान रो पतो नी चाले। उण टाइम में भीमजी महाराज बोले के ठा तो मने है। कियां? कियो, ये दो पर्वत है, एक पग मैं अठीने देऊं और एक अठीने देऊं, आ भैंसियां ने कियो ऊभी जग्या ने मारे निचोड़ काढो। निकालो। अब वा भैंसियां ने निकाली तो भैंसियां तो निकल गई, लेकिन शंकर भगवान एक पाड़े को रूप धारण करिया लारे लारे चाले। भीमजी महाराज बोले, रे डोकरा, सागे भेष में आ जा, नहीं तो तने ठा है पछे मारे जोर को कोई पार कोई नी। शंकर भगवान आवे के बोलो, आज मठे मांके कियां आणो हुयो, कांई बात है? कृष्ण भगवान बोले, हे महाराज, थाने एक बात पूछवा ने आया। कांई? के ई धरती अम्बर ने घड़वाले कारीगर को थाने ठा है के? शंकर भगवान बोले, देखो, कोई भांग घोटणी हुवे, गांजो बनाणो हुवे, कोई ने वरदान देणो हुवे, ये अगला काम तो मने घणा ही आवे, पण ई धरती अम्बर आली मारे तो की कमी बैठे। बैठे। तो हे महाराज, अब कठे जावां? कहो, सुमेर पर्वत के ऊपर कुमेर जी महाराज बैठा है, बाने सगळी बातां को ठा है। तो आप इयां करो, बाने जार पूछ ल्यो। कृष्ण भगवान बोले, देख के ब्रह्मा जी सागे, पांडु सागे, पछे थे अठे एकला कांई करो, कियो थे ही भेळा आ जाओ। हाँ। अबे सगळा भेळा और कुमेर जी महाराज के द्वारे गया तो कुमेर जी महाराज जका आपकी पलक लगाया बैठा। जगावे कुण, चारूं मेर ही फिरे। भीम जी महाराज बोले, फेर के हुयो कांई? अरे भीमा, आने जगावे कुण है? भीम जी कहे, जगा तो बार मैं देऊं, 2 मिनट लाग ही गयो। पकड़ बामड़ी और बार नीचे बगाऊं जो कहे तो आधे ताई जाग जाई, नहीं तो नीचे जाता ही सात पीढ़ी जाग जाएगी। हाँ। कृष्ण भगवान बोले, रे भीमा, तने ठा है, जे पलक खोल और सामू देख लियो तो अठे बानी बणाई दे लागी। अरे, तो पावर है। हाँ, आने तो कोई और विधि हूं जगाणा पड़े। तो ब्रह्मा जी महाराज ने कहे, ब्रह्मा जी महाराज, वा बात तो थांली वेदां में लिखियोड़ी कोनी, पण आने जगाबा आली कोई विधि है के थां कन? तो कांई ब्रह्मा जी महाराज आपका वेद पुराण बांचे और कांई कुमेर जी महाराज ने जगावे ने कांई बात बणे देखो। बणे। अरे जूना रे जुगां रा ब्रह्मा खोल्या रे टीपणा, हे जी जी। ए पढ़ पढ़ पोथी कथन करे वो, जूना जुगां रा खोल्या वो टीपणा, हो जी जी। पढ़ पढ़ पोथी कथन करे ओ। 12 बरस थे रिया वो गर्भ में, हे जी जी। माता के गर्भ माई भजन करे वो, 12 बरस थे रिया वो, हे जी जी। माता का गर्भ माई भजन करे ओ। केवे ब्रह्मा जी सुणो कुमेर जी, हे जी जी आ। ए ब्रह्मा जी थाने याद करे ओ, सुणजो कथा अगम घर की बातां ओ जी जी आ। सुणजो कथा रे अगम घर की बातां, काना सुणे जका पाप झड़े। अगम घर की बातां, काना सुणे ज्यारो पाप झड़े। आ भगतां ने त्यारे और असुरां ने मारे जी, आवे म्हारो सांवरो भीड़ पड़े। भगतां ने त्यारे असुरां ने मारे, आवे म्हारो सांवरो ही भीड़ पड़े। भगती रे काज प्रभु आस का धारे जी। भगत वत्सल भगवान की जय हो। तो ब्रह्मा जी महाराज आपका पाती पुनड़ा खोल्या। अरे। जूना जुगां रा ब्रह्मा जी खोल्या टीपणा और पढ़ पढ़ पोथी कथन करे। अरे। 12 बरस कियो थे माता के गर्भ में रिया और माता के गर्भ में ही थे आपने भक्ति चालू कर दी। केवे ब्रह्मा जी सुणो कुमेर जी, ओ ब्रह्मा जी थने याद करे। करे। एड़ी बात कुमेर जी के कानां में पड़ी। कुमेर जी महाराज विचार करियो रे, आपणे गर्भ की बात बतावाळो कुण है? हौले एक पलक खोल देखे तो आगे लेण लाग री। विचार करियो आज एठे कियां आया है? अजे तो कदी को देख्या ना। हाथ जोड़ बोले, आज एठे म्हाके कियां? अरे। हाँ। तो के हे महाराज, आज थाने कोई बात पूछण रे वास्ते आया। आया हां। के बैठो, बिठाया, के बोलो कांई बात है? हे महाराज, ई धरती अम्बर ने घड़वाळे कारीगर को थाने ठा है के? अतीक बात म्हाने बताओ। बताई दी। कुमेर जी महाराज बोले, थे इता मोटा मोटा आयगा, थाने ही नहीं ठा जा, बस मने कांई ठा है के? मैं तो आपके तमु ही तणियोड़ा देख्या। कृष्ण भगवान बोले, हे महाराज, अब जावां ही कठे? थाऊं मोटा म्हाने तो ई संसार के मांय अब कोई दिखे कोनी। बताओ जणा तो बताओ, नहीं तो अब जावां ही कठे बस। जद कुमेर जी महाराज कहे, देखो, ज्यादा तो कोनी, लेकिन थाने एक सपना रूपी बात बताऊं? बता दूं। मने सपनो ही आयोड़ो है कि हाँ। कृष्ण भगवान बोले, हे महाराज, मने है जिसी बताओ तो सरी। तो कुमेर जी महाराज केबा ने लाग्या, के देखो बेटो सुणो, है जकी थाने मैं बताई दूं। एक समय सपना रूपी बात है, और सूर्य भगवान इयांकलो तपियो, जको आ धरती है जिकी तामा बरणी होगी। होगी। और कोई जीव जंतु नहीं रियो, नदी नाला को नीर है जको सूख गयो। म्हारे कमंडल के मांयने पाणी कदे ही कोनी मुड़्या करे, लेकिन कियो बी टेम के मांयने मैं देखियो जद म्हारे कमंडल के मांयने पाणी है जको। अबे मने काटे तिस लागी, तो मैं विचार करियो कठे पाणी तो देखां। मैं ई पर्वत परो नीचो उतरियो और थोड़ी दूर चाल्यो तो मैं कांई लीला देखी जिकी थाने बताऊं। तो कांई कुमेर जी महाराज कवे और कांई, हाँ। लागी लागी सब कवे, और लागी नहीं लिगार। अरे। लागी हरि रा नाम की तो हुई कलेजा पार। पार। एक समय में एक भूंडड़ी देखी, ए जी जी। ए पांच बच्चा ज्यारे लार फिरे वो। ओ, एक समय में एक भूंडड़ी देखी, ओ जी। ए पांच बच्चा बांके लार फिरे ओ। डूब खोदे और अमिया पीवे, ए जी जी। फिर फिर ने आप गोदर भरे वो। प्यास लगी काई थाने रे कुमेर जी, ओ जी जी। अमृत की मनवार करे वो। प्यास लगी काई थाने वो कुमेर जी, ए जी। अमृत की ए सुणजो कथा रे अगम घर की बातां वो, ए जी जी। काना सुणी जका का पाप झड़े वो। काना सुणे जका का पाप झड़े वो। भगति रे काज प्रभु आस का धारे जी, जी, ओ जी। भगत और भगवान की जय हो। कवे, एक समय एक भोडल देखी। अरे। और पांच बच्चा वींके लार। अरे। हे महाराज, मैं अठूं उतरियो, थोड़ी दूर चाल्यो जाए एक सूरड़ी और वींके पांच बच्चा। और काई करे कि डोबड़ी खोदे और नीचे बे जगह वींकी जड़ां ही जके आपका चूं चूं कर आपकी प्यास बुझावे। मने कियो, प्यास लगी काई तने कुमेरा, अमृत की मनवार करे है। अरे। कियो, तने अगर तिस लागोड़ी है तो ये म्हांका चूसेड़ा थोड़ा तू ही चूस ले। चूस ले जको मुंडे में अमी आ जावे। और बाकी कियो धरती पर पाणी कठे को है। अरे। कुमेर जी महाराज विचार करियो, आंका चूसेड़ा आपां चूसां। सूं कर ली मन रे मईने के आ भावे, अब तीसां मरता मरो ही भलाई, पण ए तो नहीं। थोड़ी दूर चाल्या, इतने में बे तो बठूं निकलगा और कियो महाराज, बांके चरणां की ओर देखूं, जणा कियो बा पांडवां की सीख अर माता कुंता की आवे। आवे। हेर के पांडु माता कुंता विचार करियो रे, आपां यान का आगे। हाँ। उण टाइम के मांयने द्रौपदी रो काठो गर्भ गळियो। कृष्ण भगवान बोले, जणा पांडवां साइड में हो जाओ। तो कुमेर जी महाराज, कृष्ण भगवान बोले, महाराज, और आगे ही थोड़ी घणी बताओ। तो मैं और आगे चाल्यो हूँ, जहाँ और वो काई लीला देखी जकी मैं थाने बताऊं। तो काई कुमेर जी महाराज कवे और काई, हाँ, और काई बैठोड़ी राम सभा सुणे न काई बातां बणे। ए जी, एक एक समय में एक देख्यो रे सरगीड़ो, ए जी जी, हाँ। रसीलो या का खपर भरे वो। एक समय में देखो रे सरगीड़ो, हे जी, हाँ, हे रसीलो या का खपर भरे वो। प्यास लगी कई तन रे कुमेर जी, ओ जी जी, हाँ। अमृत की मनवार करे वो। प्यास लगी कई तन रे कुमेर जी, हो जी, हाँ। अमृत की मनवार करे वो। सुनियो कथा अगम घर की बातां, ए जी जी, आ। काना सुणे जाका पाप झड़े वो। काना सुणे जारा पाप झड़े वो। भगतां ने तारे और असुरां ने मारे जी, हे जी जी, आ। आवे मारो कायमो भीड़ पड़े वो। आवे मारो सायबो भीड़ पड़े वो। भगती रे काज दाता आशिकां धारे जी, जी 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 जी, आ। भगत और भगवान की जय हो। केवा लाग्या, थोड़ी दूर चाल्यो, जणा एक समय में एक देख्यो सरगड़ो और रसी लोया का खपर भरे। भरे। और आपको सबड़का लेवे। मने कियो, प्यास लगी काई तने कुमेरा, अमृत की मनवार करे। हे महाराज, तने प्यास लागेड़ी तो उठने आ जाऊं। हाँ, एक दो सबड़को ले लियो क्यों, बाकी पाणी कठे कोई नी। अब कुमेर जी महाराज विचार करियो के बे बा सूरणिया का घोचा चूसेड़ा बे ही कोनी भाया, आज अइयां कलो सामान थोड़ी भावे। अरे। मने तो काठी सूग आगी। आएगी। अब कियो, बठूं आगे निकले और बीके चरणा की ओळ देखूं, जणा कियो ब्रह्मा जी महाराज किसी आवे। हाँ, के ब्रह्मा जी विचार करियो रे, आपां ही अणका आगे। तो के जणा ब्रह्मा जी साइड में हो जाओ। पांडवां के भेळा थे ही। हाँ। तो महाराज और ही देखियो। कियो, हाँ देखियो। काई? अठूं आगे चाल्यो जणा कियो, आगे गियो जको एक शिकारी बैठो बैठो काई करे कियो, आपरे तन ने काटेर खुद ही खावे। खावे की। और मने कियो, प्यास लगी काई तन्ने कुमेरा, आजा कियो एक दो पीस तू ही खा ले। अब महाराज मने तो और ही काठी सूग आगी। आएगी। और बठूं चाल्यो और बीके चरणा की ओळ देखी जणा शंकर भगवान किसी आवे। अर के पार्वती सोचो रे आपणो डोकरो ही अणको। अरे। हाँ। ता के जणा शंकर भगवान थे आंके भेळा आ जाओ। तो महाराज पछे? पछे काई, म्हारी तो नींद उड़ गई की। नहीं महाराज, आगे थोड़ी घणी तो ओरूं बताओ। बताओ, नहीं तो सगळो याद बीच में रह गयो मामलो। तो कियो, जणा थोड़ी और बताऊं थाने। अब कियो, मैं सगळे फिर आ गयो, लेकिन कठे पाणी मिल्यो कोनी। पाछो आर ई पर्वत पर बैठ गयो और परमात्मा अर्जी लगाई, हे परमात्मा, थोड़ो पाणी मैं तो पी ल्यां। तो काई एक उत्तर खंडा के मांयने बादली उठी और काई देखो बरसात होणी चालू हुई, काई बात बणी देखो। बणे। उत्तर खंडाऊं एक उठी रे बादली, ओ जी जी, हाँ। बा बादळ विस्तार करे। मने लागी वो, ए जी जी। हाँ। नदी नाला रे माई नीर भरे वो। अमृत बूंद भाई बरसण लागी, हे जी। हाँ। नदी नाला नीर भरे वो। सुणियो कथा रे अगम घर की बातां वो, हे जी जी। हाँ। कथा सुणी जांका पाप झड़े वो। सुणी जो सुणो रे अगम घर की बातां, हे जी। हाँ। कथा सुणे वांरो पाप झड़े वो। भगतां ने तारे और असुरां ने मारे वो, हे जी जी। हाँ। आवे म्हारो कायम भीड़ पड़े वो। भगतां ने तारे और असुरां ने मारे, हे जी। हाँ। आवे म्हारो सांवरो ही भीड़ पड़े वो। भगती रे काज प्रभु आशकां धारे जी, धारे जी वो। हे जी, हे जी, ओ जी। हाँ। भगत वत्सल भगवान की जय हो। कवे उत्तरखंड हूँ एक उठी बादली। अरे। और बण बादळ विस्तार करे। करे। हे महाराज, वा बादली बरसवा नी लागी क्यों? ओहो। जको चारूं मेर पाणी पाणी हो गयो। अब मैं अठे बैठो बैठो विचार करियो के कांई ठा आपणे कने ही आ जावे। आ जाए लो, नीचो कुण उतरी। हाँ, तो बरसता बरसता क्यों ठेठ म्हाणे गळे कने पाणी आय गयो। अब पाणी कांको बहावे? विचार करियो के अब तो मौत आगे नेड़ी आयगी। हाँ, तो इते के मैं क्यों एक अठीनो क्यों मगरमच्छ उलेटा देतो ही आयो। अरे। और मने कियो, है कोई बचावाळो? कुमेर जी महाराज हाथ जोड़ो, बोले, भाई अब तो मुश्किल है। हाँ, अरे तने बचणो है तो म्हाणी पीठ के ऊपर आजा। अब मैं विचार करियो जे पीठ पर नहीं बैठां जणा तो पाणी में डूबर मरां। हेर याली पीठ पर बैठ जावां जा ओ ठा कोनी कठे ले जार खाई। अरे। हाँ, पण ये डूबर मरणे ना हो तो क्यों याली पीठ पर बैठ जावां जको ईंको तो पेट भरीजी। अरे। तो क्यों मैं भी याली पीठ के ऊपर बैठ गयो। अब क्यों वो मगरमच्छ जको मने पूरो तीन लोक दिखा लेवो। और पाछो ही पर्वत कने आय और मने कह्यो के अठीने उतरादी कने देख कीं दिखे के, क्योंकि वो तो भगवान खुद हो, परमात्मा हो। तो मैं क्यों नजर करी तो मने एक बड़ले का दो पान नजर आया। भाई मैं बोल्यो, और तो कीं कोनी, लेकिन बड़ले का दो पानड़ा जरूर नजर आवे। आवे। अब क्यों म्हे दोनों जणा बठे गया, तो बठे कांई लीला देखी जिकी थाने मैं बताऊं। बताऊं। तो कांई कुमेर जी महाराज कवे और कांई, हाँ। उण तो बड़ला के एक घाल्यो रे पालणो, ए जी जी, आ। पालणिया में बाळो बिलम करे वो। उण तो ए भाई घाल्यो रे पालणो, हे जी। पालणिया में बाळो बिलम करे वो। बाळो ए करे उबासी मारी वो, हे जी जी, हाँ। ई जलोकार को आहार। गमे घर की बातां, हे जी जी, हाँ। कानां सुणी जकां रा पाप झड़े वो। सुणजो कहता रे अगमे घर की बातां, हे जी, हाँ। सुणे जकां कई पाप झड़े वो। भगतां ने त्यारे ओरी असुरां ने मारे जी, हे जी जी, हाँ। आवे म्हारो सायबो भीड़ पड़े वो। भगतां ने अरे वो असुर ने मारे, हे जी, हाँ। आवे म्हारो सांवरो ही भीड़ पड़े वो। भगती रे काज प्रभु आशका धारे जी, धारे जी जी ओ। भाया जीवे जीवे ओ। भगतवत्सल भगवान की जय हो। कवि उण तो बड़ला के एक घल्यो पालणो। अरे। और पालणा में बाळो बिलम करे। करे। बाळो एक उबासी मारी जे कोई जलोकार को आहार करे। हे महाराज, एक उबासी के मांयने पाणी बरस्योड़ो तो है जको मांयने समेट लियो। अरे। और जी टेम रे मांयने वो बाळो है जको उबासी लीवी, मुंडो फाड़्यो, तो बी आळे बी मुंडे के मांयने मैं कांई कांई देखियो जको थाने मैं बताऊं। बताऊं। तो कांई कुंवर जी महाराज और बाने बतावे और कांई बात बणे। बणे। अरे 9 करोड़ कृष्ण दुर्गा देखी, हे जी जी, हाँ। ए 12 करोड़ शंभु ध्यान धरे वो। 9 करोड़ कृष्ण दुर्गा देखी, ओ जी, हाँ। 12 करोड़ शंभु ध्यान धरे वो। 18 करोड़ मैं वनस्पति देखी, हे जी जी, हाँ। घणा ब्रह्मा जी बठे ध्यान धरे वो। सुणजो कथा अगम घर की बातां, ए जी जी, हाँ। ए कानां सुणी जका पाप झड़े वो। सुणजो कथा अगम घर की बातां, हे जी, हाँ। कानां सुणे जका पाप झड़े वो। भगतां ने तारे असुरां ने मारे जी, ए जी जी, हाँ। आवे म्हारो सांवरो ती भीड़ पड़े वो। भगतां ने तारे वो असुर ने मारे, हे जी, हाँ। आवे म्हारो सांवरो भीड़ पड़े वो। भगती रे काज प्रभु आशका धारे जी, जी, ओ जी, हे जी। भगत और भगवान की जय हो। कहो, 9 करोड़ कृष्ण दुर्गा अरे। देखी और 12 करोड़ शंभू ध्यान धरे। बीके मांयने इयान का तो कियो संत महात्मा कांडा कईं कईं कियो बीके मांयने। हाँ, पूरो सिस्टम ही धरती रो बीके मांयने जचोड़ो कियो। अरे। तो हे महाराज, बी टाबर के चरणां की ओळ देखी, जणा की कृष्ण भगवान किसी आवे। आवे। तो कुमेर जी महाराज कृष्ण भगवान ने केवे, हे महाराज, कांई केवे देखो। आप घणी औरां ने पूछे वो ए जी जी आ। हे घर घर लियां ने कां तांई फिरे वो। आप घणे औरां ने पूछे हे जी। ए घर घर लियां ने फिरे वो। दोई कर जोड़ रे कुमेर जी बोल्या वो, ए जी जी, हाँ। ए जुग जुग पांडू थारा भजन करे वो। दोई कर जोड़ कुमेर जी बोल्या, हे जी। हे जुग जुग पांडू थारा भजन करे वो। सुणजो कथा अगम घर की बातां, ए जी जी, आ। कथा सुणे जकां रा पाप झड़े वो। सुणजो कथा अगम घर की बातां, हे जी, हाँ। कथा सुणे ज्यांरा पाप झड़े हो। भगतां ने तारे असुरां ने मारे जी, ए जी जी, हाँ। आवे म्हारो सांवरो भीड़ पड़े वो। भगतां ने तारे असुरां ने मारे, हे जी। अब म्हारो सांवरो ही भीड़ पड़े वो। भगती रे काज आशिकां धारे जी वो। ए जी, ए जी। भगतवत्सल भगवान की जय हो। तमे आप घणे औरां ने पूछे। अरे। अरे घर घर लियां ने कां तांई फिरे। दोई कर जोड़ कुमेर जी बोले, पांडु तो जुग जुग ही थारा भजन करे। कृष्ण भगवान केवा लाग्या, हे महाराज, मैं कह्यो नी के बड़ो बड़ाई ना करे, बड़े ने बोले बोल। बोल। हीरा मुख से कब कवे कि लाख हमारो मोल। अन बठे मैं ये कह दूं कि मैं हूं जणा तो मानी कुण माने कियो। अरे। हाँ। इण वास्ते कियो मने एक आगली लीला रचाणी रचाणी पड़ी। उण टेम में कुमेर जी महाराज कहे, धन धन थारी माया तो अपरंपार है। इणी प्रकार कुमेर जी महाराज एक महाप्रलय बतायो। बोलो भक्त और भगवान की जय हो। हरि ओम।